तो संगवारी हो, देख सकथो, हमन ह भाजी टोरे ला हन। का भाजी कथे जी? गोहार भाजी। गोहार भाजी। अउ डहन रंजू हे, अउ भाभी वहाँ भारी अकन टोर डरे हे ओदे, अउ हमन पेड़ में चघे हन, अउ सोए नहीं हन, प्रोग्राम से आहन त सीधा इही डहन आहन, नहा खा के पूरा व्यवस्था के साथ। जेन जेन ला गोहार भाजी खाना है। हाँ, जेन जेन ला खाना है, ते मन ह आ जाओ। हमसे संपर्क करहू। अउ संपर्क करहू, चाहिए ते फोकट में नहीं मिले भाई, उतना मेहनत करत हन। देख सकथो, पूरा भीड़ चुके हैं। पूरा बड़े बड़े डारा म पहले तोड़थन, ओकर बाद नान नान इधर से टुकड़ा टुकड़ा करथन। अब एला अम्मट में बनाबो। अब एकर सफाई अभियान अभी बाकी हे, जाबो त निमारबो, धोबो, मस्त। एला हमर झोला में भी अब्बड़ कन हो गया है, यहाँ दे अब्बड़ कन। हाँ। अब अभी हम टोरे ल जाबो पेड़ चढ़ के। एला फर वाला बनाहूँ, धुन झोर वाला। रसा वाला। रसा वाला। तो संगवारी हो, देख सकथो, हमन दो जगह दू ठन पेड़ ले अभी तोड़ के आथन, अभी तीसरा जगह जाथन अउ झोला भर गे हे, तभो ले अउ जातेच छन। कुल्हाड़ी धरे हे। खरसी बीनत हे। चलो ना, भाजी मजेदार नहीं हो। चलो, चलो। खट्टा डालबे ते कम, मिर्चा डालबे तब तो। मही में बनात हन हमन गोहार भाजी।